परसा में पहुंचे के क्रम में नदी में डूब के एक लड़का के मृत्यु। बाढ़ से बहिला पर रौतहट में एक युवक के मृत्यु। त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के सभी कैंपस खुलल, आज से पढ़ाई शुरू। महोत्तरी के एक जने कोरोना से मृत्यु, मृतक संख्या 41 पुगल। धनुषा बम विस्फोट में जान गंवावल इंस्पेक्टर दहाल के परिवार के 10 लाख देवे के घोषणा। आ विश्व भर 1,50,00,000 से ज्यादा लोग में कोरोना संक्रमण। नमस्कार, बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर एक साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करतानी हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। परसा में पौड़े के क्रम में नदी में डूब के एक लड़का के जान गई बाटे। परसा के जगन्नाथपुर गांव पालिका 6 माधोपुर रहे वाला 16 वर्षीय कृष्ण पटेल के जान गई प्रहरी जनैले बाटे। काल संझिया 5 बजे जगन्नाथपुर 6 स्थित नौरंगी नदी में पौड़े के क्रम में डूब के पटेल बेपता भइल रहनी। खोज तलाश के क्रम में 1 घंटा बाद मृत अवस्था में उनकर लाश मिलल। इलाका प्रहरी कार्यालय पोखरिया जानकारी दिले बाटे। लाल बकैया नदी में आयल बाढ़ से बहिला पर रौतहट के कटहरिया में एक जने के मृत्यु भइल बाटे। कटहरिया नगर पालिका 1 भसेड़वा में 25 वर्ष के बैजू यादव के नदी से बहिला के कारण जान गई। रौतहट के प्रहरी प्रवक्ता डीएसपी भरत श्रेष्ठ बताइनी, बाढ़ से लेवल काठ आ जारना निकाले के क्रम में उनका के पानी बहावल वहाँ के बतैले बानी। काल चंद्रपुर नगर पालिका 3 गड़ाटार में चांदी नदी से बहावला पर 58 वर्ष के सुकमान थिंग मृत अवस्था में मिलल बानी। इस संगे रौतहट में बाढ़ के कारण मृत्यु होखला के संख्या 2 पुगल। डीएसपी श्रेष्ठ बताइनी। त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के संपूर्ण कैंपस में पठन पाठन आज से शुरू भइल बाटे। त्रिभुवन विश्वविद्यालय के सूचना तथा जनसंपर्क महाशाखा के प्रमुख सूर्य प्रसाद अधिकारी से एक सूचना निकालत 7 सावन से त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के सभी कैंपस खुले के जनैल रहनी। कोरोना वायरस कोविड-19 के संक्रमण रोकथाम तथा नियंत्रण के खातिर कहत सरकार गत चैत 10 गते से त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के सभी कैंपस तथा विभाग सब बंद करे के तथा 11 चैत से देशव्यापी लॉकडाउन करे के निर्णय कैले रहे। सरकार से काल से लॉकडाउन अंत भइल घोषणा कैले संगे त्रिभुवन विश्वविद्यालय से कैंपस सब खोलावे के शुरू भइल बाटे। कोरोना वायरस के संक्रमण से महोत्तरी के एक जने की मृत्यु भइल बाटे। महोत्तरी के 3 मड़ैका 64 वर्षीय पुरुष के कोरोना संक्रमण से मृत्यु भइल बाटे। इस संगे नेपाल में कोरोना संक्रमण से मृत्यु होखला के संख्या 41 पुगल बा। उनकर बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में इलाज के क्रम में मृत्यु भइल बाटे। कुछ दिन से निरंतर हो रहा वर्षा और 3 दिन जारी रहे के कहल गई बाटे। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा से और आए वाला 3 दिन तक मौसम सक्रिय रह के जनैले बाटे। देश भर सामान्य से पूर्ण बदली रह के कुछ स्थान में हल्का से मध्यम वर्षा हो रहा बा। महाशाखा से बीतल आइतवार से लगातार 6 दिन तक पानी पड़े के अनुमान कल गई बाटे। प्रदेश 1, प्रदेश 2, बागमती प्रदेश, प्रदेश 5 आ गंडकी प्रदेश के 1-2 स्थान में भारी वर्षा के समेत संभावना रहल महाशाखा जनैले बाटे। कक्षा 12 के परीक्षा आसीन महीना के पहिलका सप्ताह से होके वाला भइल बाटे। कोरोना वायरस के संक्रमण के फैले ना देवे के खातिर सरकार से घोषणा कई लॉकडाउन अंत्य भइले बाद राष्ट्रीय परीक्षा बोर्ड परीक्षा संचालन के तालिका बनावे लागल बाटे। कोरोना वायरस के कारण स्थगित कक्षा 12 के परीक्षा आसीन महीना के दूसरका सप्ताह में समाप्त करे वाला करके तालिका प्रकाशन कइल जाई। परीक्षा समाप्त भइला के 1 महीना भीतर नतीजा सार्वजनिक करे के योजना बोर्ड के रहल बाटे। ऐसे ही बोर्ड से कक्षा 11 के परीक्षा संबंधित विद्यालय सबसे ही लेवे वाला करके कार्यविधि समेत सार्वजनिक कैले बाटे। कक्षा 11 के परीक्षा में नियमित आ ग्रेड वृद्धि करके 5,29,000 आ कक्षा 12 के परीक्षा में 4,30,000 विद्यार्थी सब सहभागी हो रहल बा। 12 के महागढ़ी में नगर पालिका के मेयर उपेंद्र प्रसाद यादव अदालत के आदेश के अवज्ञा करत आज मंदिर के शिलान्यास कैले बानी। मेयर यादव से उक्त नगर पालिका के वार्ड नंबर 2 बरैया टोल में निर्माण करे लागल राधा कृष्ण मंदिर के शिलान्यास कैले बानी। उक्त मंदिर नगर पालिका के आर्थिक सहयोग में निर्माण हो रहल बाटे, लेकिन उ मंदिर निर्माण से सार्वजनिक रास्ता अतिक्रमण कैल गेल कहत उच्च अदालत के अस्थायी इजलास बिरगज में पड़ल मुद्दा में अदालत से सुनवाई करत तत्काल के खातिर काम रोकेला कहत आए वाला सावन 15 गते के खातिर पेशी तोकले बाटे। स्थानीय जितेंद्र प्रसाद कुशवाहा से दायर कैल गेल उक्त मुद्दा ऊपर सुनवाई करत
अदालत से छलफल के खातिर दोनों पक्ष के बोलैले बाटे। जारी परमादेश में किता नंबर 236 में सार्वजनिक रास्ता कायम भइल आ उहे रास्ता के अतिक्रमण करके मंदिर निर्माण भइला पर रास्ता अवरुद्ध होके के आशंका रहल कह के निवेदक से दावी कल गई फैसला जारी न होला तक के खातिर काम रोके के कहल गई बाटे। ऐसे ही निवेदक के मांग अनुसार काम रोकेला काहे आदेश जारी न करे के आधार कारण आ प्रमाण पेश करेला कहत उच्च अदालत से महागणिमय नगरपालिका के 15 दिन भीतर लिखित जवाब पेश करे के कहले बाटे। लेकिन अदालत के आदेश के उल्लंघन करत मेयर यादव दल बल सहित निर्माण स्थल में पहुंच के मंदिर शिलान्यास कैले बानी। 12 के प्रहरी उपरीक्षक कृष्ण प्रसाद पंगेनी अदालत के निर्णय अनुसार जारी काम रोके के बताइनी। वहाँ के अदालत के निर्णय अनुसार अंतिम फैसला न होला तक के खातिर काम करे न देवे के आ उहे अनुसार मातहत के प्रहरी यूनिट के जानकारी करावल गई बताइनी। धनुषा के क्षीरेश्वर नाथ नगरपालिका 5 महेंद्र नगर में भइल बम विस्फोट के घटना में मृत्यु भइल प्रहरी निरीक्षक अमीर कुमार दाहाल के परिवार के सरकार 10 लाख रुपया देवे के घोषणा कैले बाटे। बम विस्फोट में इलाका प्रहरी कार्यालय सखुआ महेंद्र नगर के प्रमुख दाहाल सहित राजेश शाह आ उनकर 17 वर्षीय बेटा अनंत के जान गई रहे। सरकार से शाह परिवार के भी 10 लाख रुपया देवे के निर्णय कैले बाटे। राजेश के घर के बाहर बम राखल सूचना अइला बाद प्रहरी निरीक्षक दाहाल अन्य प्रहरी सहित वहाँ पुगल रहनी। उक्त घटना स्थल पहुंचल कुछ समय में ही विस्फोट भइल रहे। भारत तरफ तस्करी करके ले जा रहल करीब 21 लाख बराबर के दारू आ ट्रैक्टर धनुषा प्रहरी नियंत्रण में लेल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय खजूरी से खटल टोली से कमला नगरपालिका 4 साघारा चौक से मदिरा लोड कल 4 गो ट्रैक्टर नियंत्रण में लेल बाटे। आज दोपहरिया ट्रैक्टर में नेपाल से भारत तरफ ले जा रहल अवस्था में दारू पकड़ल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के डीएसपी रामेश्वर कार्की जानकारी दिले बनी। उनका अनुसार उक्त ट्रैक्टर सब गौरव सोफी नामक के 1000 कार्टून दारू बरामद भइल बाटे। दारू से भरल ट्रैक्टर नियंत्रण में लेला पर भी ड्राइवर आ व्यापारी पकड़ाऊ पड़ल नहीं। ड्राइवर आ व्यापारी बारे प्रहरी अभी तक कोनो जानकारी दिले नहीं है। 12 जिला के फेटा गांव पालिका वार्ड नंबर 4 के वार्ड सदस्य केशवर मुखिया बीन के मृत्यु भइल बाटे। 43 वर्षीय वार्ड सदस्य मुखिया के काल मृत्यु भइल गांव पालिका वार्ड नंबर 6 के अध्यक्ष जाकिर हुसैन जानकारी दिले बानी। बीन लंबा समय से चीनी आ उच्च रक्तचाप से पीड़ित रहनी। वार्ड सदस्य के मृत्यु बाद गांव पालिका से शोक व्यक्त करत दुख व्यक्त कल गई बाटे। गांव पालिका अध्यक्ष अमरीलाल प्रसाद एक विज्ञप्ति जारी करत मृतक के परिवार में हार्दिक संवेदना प्रकट करत दुखद घड़ी में मृतक परिवार तथा अपन जन्मित धैर्य धारण के कामना कैले बानी। ऐसे ही गांव पालिका से कार्य क्रिया करेला मृतक परिवार के रु 50,000 सहयोग करे के निर्णय कैल अध्यक्ष प्रसाद बतैले बानी। बीन तत्कालीन संघीय समाजवादी फोरम नेपाल से निर्वाचित भइल रहनी। वहाँ के 2 गो बेटा आ 2 गो बेटी बाड़ी। विश्वव्यापी कोरोना संक्रमण के कारण विश्व भर 1 करोड़ 50 लाख से ज्यादा लोग में कोरोना वायरस के संक्रमण देखल गई बाटे। एक दिन 2,38,728 जन में संक्रमण देखला संगे आज विश्व भर संक्रमित होने वाला के संख्या 1 करोड़ 50 लाख 91,452 पुल बाटे। वर्ल्ड मीटर के अनुसार पिछला 24 घंटा में 5,669 जने के कोरोना संक्रमण से मृत्यु भइल बाटे। इस संगे मृत्यु होने वाला के संख्या 6,19,400 पुगल बाटे। संक्रमण मुक्त होने वाला के संख्या 19,10,153 पुगल बा। कोरोना वायरस के संक्रमण से यूरोपियन मुल्क सब में 1,99,749 जने की मृत्यु भइल बाटे। उत्तर अमेरिकी मुल्क सब में 1,99,711 जने की मृत्यु भइल बाटे। संक्रमित के संख्या 47,21,390 पुगल बा। एशियाई मुल्क सब में 82,646 जने की मृत्यु भइल बाटे। 35,26,051 संक्रमित भइला में 25,12,337 जने संक्रमण से मुक्त भइल बानी। दक्षिण अमेरिकी मुल्क सब में 1,21,360 जने की मृत्यु भइल बाटे। अफ्रीकी मुल्क सब में 15,770 जने के जान गइल बाटे त 7,53,549 संक्रमित बानी। ऐसे ही ऑस्ट्रेलिया सहित ओशिनिया के मुल्क सब में 149 जने की मृत्यु भइल बाटे। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल के अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 30 दोपहरिया 34 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 27 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कल गई बा। ऐसे ही आज सवेरे 5:24 में बेर उगल रहे तो सझिया 6:57 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। परसा में पहुड़े के क्रम में नदी में डूब के एक लड़का की मृत्यु। बाढ़ से बहिला पर रोहतहट में एक जने की मृत्यु।
त्रिभुवन विश्वविद्यालय अंतर्गत के सभी कैंपस खुलल, आज से पढ़ाई शुरू। महोदरी के एक जने के कोरोना से मृतक संख्या 41 पुगल। धनुषा बम विस्फोट में जान गंवावल इंस्पेक्टर दहाल के परिवार के 10 लाख देवे के घोषणा। आ विश्व भर 1 करोड़ 50 लाख से ज्यादा लोग में कोरोना संक्रमण। बारह जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।